नमस्कार दोस्तों, मैं प्रभु पीएनजी न्यूज़ में आपका स्वागत करता हूं। आज मैं आपको लेकर आया हूं अहमदाबाद के अमराईवाड़ी विस्तार में, जहां पे राष्ट्रीय स्वयंसेवक यानी आरएसएस के जो 100 साल पूरा होने के बाद देश में कई जगहों पे ऐसे प्रोग्राम चले जा रहे हैं। आरएसएस के कार्यकर्ता यहां पे आए हुए, मेरे पीछे दिखाना चाहूँगा यहाँ पे। और 100 साल पूरा होने के बाद में यहाँ पे जो शस्त्र पूजा का भी आयोजन किया गया है। और यहाँ पे जो मुख्य मेहमान के तौर पर आए हुए हैं सिविल हॉस्पिटल के सुप्रिटेंडेंट डॉक्टर राकेश जोशी जी भी हैं। और यहाँ पे दिखाना चाहूँगा पीछे जो पूरा आरएसएस के जो कार्यकर्ता हैं और उनके द्वारा जो यहाँ पे कई टाइप का जो कार्यक्रम रखा गया है, जिसमें मुख्य जो उनको संबोधित किया जा रहा है। इसके मुख्य संयोजक जो है उनके द्वारा जो है इनको मार्गदर्शन दिया जा रहा है। बने रहे पीएनजी न्यूज़ के साथ में। समर्पणना भाव साथे जे संगठन छेल्ला 100 વર્ષથી કાર્ય કરી રહ્યું છે અને એ કાર્ય શું કાર્ય કરી રહ્યું છે તો એ મેઇન જે આપણે જો એના જો પોઈન્ટ્સ જોઈશું તો એક ડિસિપ્લિન છે, સેલ્ફ ડિસિપ્લિન, સેલ્ફ મોટિવેટેડ। દરેક સમાજના કોઈ પણ એમ કહ્યું કે અણધારો કોઈ પ્રોબ્લેમ આવે, કોઈ તકલીફ આવી પડે તો એમાં ઝંપલાવી દેવાનું, સમાજલક્ષી કામ કરવાના, નેશન ફર્સ્ટ એ એવું કહીશું ને કે ભારતીય છું, હું ભારતીય છું એનો ગૌરવ લેવાનો અને ગૌરવ લઈ અને એ વિચારધારા લોકો સુધી પહોંચાડવાની હોવું જોઈએ। અને હું ભારતીય છું અને હું ઇન્ડિપેન્ડન્ટ છું, હું સ્વતંત્ર પણ છું અને સાથે સ્વાવલંબી પણ છું। મારે કોઈની જરૂર નથી, મારી બધી જ જરૂરિયાતો હું આ દેશમાંથી પૂરી કરીશ, લોકોને તૈયાર કરીશ, લોકો એ બાબતમાં આગળ વધશે અને આપણે સૌ લોકો આગળ વધી અને એક એવા રાષ્ટ્રનું નિર્માણ કરવા તરફ જઈએ જેથી કરીને એક ડિપેન્ડન્સ એવું કહીએ ને કે આપણે પણ એક ડેવલપ કન્ટ્રી તરફ મીટ માંડીએ।